राउर के जोहार, मैं राजेश केरकेट्टा और राउर मन ठन आज और एक बार आलो और आज एक ठो विशेष टॉपिक है और ये टॉपिक ठो चाय बागान के जो सब श्रमिक हैं वो सबले बहुत इम्पोर्टेंट है। संगे हमारे जो स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन चाय बागान के श्रमिक मन लगन काम करें वो सब लगन भी बहुत इम्पोर्टेंट है। काहे कि टॉपिक ठो ऐसा है कि जे ठो टॉपिक चाय श्रमिक मन के अधिकार और उस सबके सुरक्षा देला। तो राउर मन में बताए खोजा तो कि मोर जेठो आज के टॉपिक के या जेठो विषय लगे वो विषय ठो के plantation labour act 1951, जेके हमरे जानिला कि चाय श्रमिक के जेठो फैसिलिटीज है और जेठो प्रोटेक्शन है, वो प्रोटेक्शन बा फैसिलिटीज मन ई plantation labour act उ सबके प्रदान करेल। लेकिन सेखने प्रदान करी जखन हमरे आइन के रूप में एक तो हमार नॉलेज रही। आइन तो बहुत है, अगर नॉलेज नहीं रही तो हमरे आइन तो के इम्प्लीमेंट करे नहीं पारबे। जखन इम्प्लीमेंट करे नहीं पारबे तो उठू हमार ले एक ठो कबड़ा रकम है के। तो चला हमरे आज plantation labour act के एक ठो सेक्शन के बारे में बताबू। एने तो बहुत सेक्शन है तो उठू आने वाला समय में part by part हो, लेकिन ई plantation labour act का लगे और इके हमरे कैसे इम्प्लीमेंट करे पारबो और plantation labour act के मन देखे ना केकर देख रेख में रहेला, ई चीज के हमरे असल में plantation labour act 1951 का लगे, ई चीज के हमें पहले जाने के। अगर हमें ई बात के नहीं जानब तो मजदूर के हक और अधिकार लगिन हमरे लड़ाई करे नहीं पारबो। काहे कि हमरे ई चीज के ऊपर नॉलेज होते तबे आदमी से डिबेट करे पारबो, माने मैनेजर मन से और केकरो से। आज के समय में चाय बागान के मजदूर ई एक्ट के नहीं जाने से अपन अधिकार और हक से वंचित हो हन। एखन बात होला ई आइन जम्मू कश्मीर के अलावा पूरा भारत में लागू है। राउर मन जाने के है कि कौन कौन जगह में लागू होला। तो ई आइन लागू होल जैसन कि हमारे यहाँ चाय के बगान है, कॉफ़ी के बगान या रबड़ के बगान बा तेल पाम के बगान। तो ई रकम किस्मन बगान है जे बगान में स्पेशली ई आइन ठू लागू होला। तो ई आइन में ई भी बात कहल जा है, जे बगान में 5 हेक्टर से अधिक जमीन आहे और ऊ बगान में 12 महीना से एक रकम 15 जन श्रमिक काम करते आहन, तो ई आइन ठू उनकम जगह में भी लागू होएला। तो हमरे के जाने का है। 5 एकड़ जमीन। तो एके रकम 15 जन वर्कर जखन काम करे ना, सेखन ई आइन ठू उनकम जगह में भी लागू होएला। असल में ई आइन श्रमिक मन के अधिकार, सुविधा और सुरक्षा के लेके है बनल जाए। हमरे विशेष करके श्रमिक मन के अधिकार, सुरक्षा, स्वास्थ्य, शिक्षा इत्यादि विषय में जखन काम करे जाती तो ई आइन के जाने के लगिन बेहद जरूरी है। चाय बागान में जेठू मेडिकल फैसिलिटी है बा शिक्षा के जेठू फैसिलिटी है बा पानी, माने जेठू साफ पानी पिए के फैसिलिटी, पीछे घर रिपेयरिंग हो बा लेबर क्लब हो लगे और माने जहाँ मनोरंजन घर कहन और क्रेश हाउस, जहाँ काम जखन छुआ मन माय मन जाए ना तम छुआ मन के हुआ रख देन तो हुआ के मोहल्ला रहल, ऊ घर के क्रेश हाउस कहन। तो काम करे के समय कितना है बगान में ठू वर्कर के? तो बगान में दुई टाइप के वर्कर रहन। एक तो परमानेंट जे सब एडल्ट रहन और एक एडोलेसेंट चाइल्ड कहन, जेकर काम 5 घंटा है। तो अगर ई आइन के कोनो मैनेजर उल्लंघन करत है बोले हमरे उकर अगेंस्ट में लेबर ऑफिस जाए के एक ठो लिखित तो अभियोग देख लगे। श्रमिक मन कर अधिकार और सुरक्षा पाथन के नहीं, ओके चेक करे लगिन लेबर इंस्पेक्टर समय समय में वो बागान लेल विजिट करे लगे। अगर वो विजिट नहीं करत है तो हमरे जे सब संगठन के रही वो सब एक ठो लिखित अभियोग देख लगे ई विषय मन के रूप रे। तो एक तरह से कहबो अगर श्रमिक मन के ई आइन के बढ़िया से जनाबो तो कोनो दिन श्रमिक मन जेठू ई प्लांटेशन लेबर एक्ट 1951 के जरिए ते जेठू सुरक्षा या अधिकार दे है, उठू कोनो दिन हनान नहीं होई। काहे कि इकर ऊपर उ सब नॉलेज रही तो वो सब अभियोग मन देख ले शुरू कर बन। विशेष करके कहे के बात लगा ई है कि आदिवासी छात्र संघ अगर श्रमिक मन के अधिकार या सुरक्षा देख चाहेल तो आदिवासी छात्र संघ के हर एक सदस्य प्लांटेशन लेबर एक्ट 1951। ओकर माइंड में रहे के, तबे है मैनेजर ठिन जाए के उ वर्कर मन के बात मन के आगे बढ़ाए के पारी। और ई आइन के एक ठो अनुच्छेद जेके मैं कहत रहो 9 के बारे में बताए खोजत हन। और ई अनुच्छेद के काम आज तक कोनो चाय बागान में होए तो मैं नहीं देखो, तो ई चीज के जाने के बहुत इम्पोर्टेंट है। ई आइन के अनुच्छेद 9 में कहल जाए है, 9 के 1 में, प्रत्येक चाय बागान में महिला और पुरुष श्रमिक के लगिन बेलेग बेलेग शौचालय होए के लगे। और शौचालय 2 जेठू 9 के 2 है, हुआ कहल जाए कि शौचालय मन साफ होए के लगे। तो अनुच्छेद 9 के अधीन में नियम नंबर 13 के अनुसार कहल जाथे, हर चाय बागान खेती में, माने जेठू चाय बागान के खेती रहल, वहाँ कर प्रति 50 एकड़ एरिया में एक ठो शौचालय होए के लगे। उठो भी महिला लगिन बेलेग और पुरुष लगिन बेलेग होए के लगे बोल के कहल जा है। तो यह ठू के अनुच्छेद 9 के अंडर में नियम नंबर 17 के मुताबिक अगर लेट्रिन के आसपास पानी के व्यवस्था नखे, तो कंपनी हुआ टैप के जरिए पानी के व्यवस्था करे के लागे। तो ये सब चीज ई आइन के अनुच्छेद 9 में कहल जाए है। और 9 के और एक ठो नियम जेठू 18 नंबर के मुताबिक कहल जाते कि पेशाब घर भी महिला लगिन बेलेग और पुरुष लगिन बेलेग होए के लगे ओहे बागान एरिया में। तो ई चीज सब ई आइन में इतना बढ़िया चीज सब लिखल है, जेके हमरे नहीं जाने खातिर इम्प्लीमेंट करवे के नहीं पड़ती। और आखिर में एक ठो बात कहम कि प्लांटेशन लेबर एक्ट के जरिए ते ये सब सुविधा या अधिकार या सुरक्षा चाय बागान के श्रमिक मन लगिन आहे, उके हमरे देवा के पारक लगी। और यह सुविधा मन के देवा के लिए चाय बागान के जो सब श्रमिक हैं, सब एसीएमएस के प्रत्येक दरमा से 60 टका पैसा बरंगनी हिसाब में देन, जाते जखनो हमार अधिकार के हनन होल, माने ई प्लांटेशन लेबर के जैसे सुविधा है या जे कोनो भी असुविधा होल, तो उ सब के ठीक करके लगी ने एसीएमएस के चंदा देवल जाल। किंतु एसीएमएस से उठू नहीं करके उ अपन लहे काम मन के करेला। तो श्रमिक मन निजे सजाग होए के है, हम छात्र संगठन के आदि मन निजे सजाग होए के है और ई प्लांटेशन लेबर एक्ट मन के जाने का है, तबे हमरो उ सब के अधिकार लगिन लड़े परबई। जखने हमार बागान लेल कोनो सुविधा मन नहीं पाथी या बोनस के प्रॉब्लम हो या घर रिपेयरिंग के प्रॉब्लम हो बा दरमा के प्रॉब्लम हो, तो श्रमिक मन के देख रेख करे के दायित्वटा है के लेबर ऑफिसर के। तो हमरे बहुत टाइम इरकाम होल जे हमरे मैनेजर ठिन है धारणा करीला, किंतु लेबर ऑफिस में हमरे धारणा नहीं करेल। लेकिन ई गुटे वर्कर मन के जेठू बाप कहबोई हमरे, माने जे अधिकार हमरे के देख पारे, उ आदमीटा है के लेबर ऑफिसर। गति के हमरे के प्रयोजन हापे के लेबर ऑफिस में भी धारणा देख प्रयोजन है। हुआ प्रेशर होई होलो बागान में प्रेशर दे। हमरे जखन बागान में धरना करेला, तो लेबर ऑफिस में कोनो प्रेशर नहीं गिरेला। तो हमरे के लेबर ऑफिस में भी बराबर आना जाना करे के है, लिखित अभियोग दे का है, काहे कि वर्कर के अगेंस्ट में प्लांटेशन लेबर एक्ट के यदि कोनो वस्तु लागू नहीं होते, तो लेबर ऑफिसर के अथॉरिटी है के जे मैनेजर के अगेंस्ट में एक ठो लेबर कोर्ट में केस दे। तो हमरे मैनेजर ठिन काले इतना माथा मारे लगे? हमरे लेबर ऑफिसर ठिन जाए के पारले मैनेजर के अगेंस्ट में कोर्ट केस करवा के लगे। वो कोर्ट केस तो लेबर ऑफिसर है लाड़ी। तो एकम बहुत चीज है जेठू हमरे लेबर ऑफिस के जरिए ते हासिल करे के पारिल। और एठू मोर पर्सनल एक्सपीरियंस है, ओहले मैं शेयर करत हो, काहे कि हमरे बागान में आरटीआई करले नहीं पाबो। हमरे आरटीआई करले होले लेबर ऑफिस में आरटीआई करबो, सेखान है हमरे बागान के डाटा ढुके पाबो। तो एकम बहुत चीज है जेटा हमरे वर्कर के अधिकार सुरक्षा मानले हमरे लेबर ऑफिस में जाए होई। बेसी मैनेजर माथा मार के लाभ ना के, काहे कि उ सब के भी जेटा इंचार्ज है के लेबर ऑफिसर है। तो आज लगे इतना है। आशा करत हो ई वीडियो से तनिक भी राउर मन के सुविधा हुई, माने वर्कर मन के जे सब चाय बागान के श्रमिक हैं, उ सब के अधिकार या सुरक्षा प्रदान करे लगिन। और आशा करना राउर मन ई प्लांटेशन लेबर एक्ट के स्टडी करबा और हुआ जे सब बात है, वो चीज मन के स्टडी करके श्रमिक मन के हक लगिन, हक देवाक लगिन ओलाया बोल के मैं आशा करन। तो मैं राजेश केरकेटा राउर मन से विदाई लेता हूँ। जोहार, जय आदिवासी।